कुपात्र कलाकार लोग कहने के बुझाओ जे भोजपुरी आओ के भोजपुरी के बदनाम करता हूँ। सोच बदली, मन बदली, भोजपुरी बचाए। तो बात है जी, आज जमाना लगल बा कलाकार के, लेकिन वैसन कलाकार के जे भोजपुरी संस्कृति के बचौले होके, जे भोजपुरी सम्मान के बचौले होके, मुझे बताई आज लोग जाहिर बन कार्यक्रम में और वो देखा तनी वैसने कलाकार के बोला गइल बा जे भोजपुरी के कुछ योगदान के लोग दिले होके जे प्रवका। जय भोजपुरी, जय भोजपुरिया कार्यक्रम भोरे हमही में जो हो रहा बा बहुत सराहनीय बा। आज नंद कुमार तिवारी बुलाव लोग कहूँ जा गड़बड़ हम गवैया नंद कुमार भैया जब कार्यक्रम में पहुँचलन समझे कि वैसा अच्छे कलाकार आए हुए, बहुत बढ़िया बढ़िया कलाकार आए, कौन बढ़िया कार्यक्रम होता। आज उल्टा सीधा तनी सुनता उससे कहब कि सब तनी रहन सुधारी भोजपुरी खातिर चले यहाँ के दौड़ो तनी धूपा तनी कम से कम आप सब अपनी भोजपुरी माटी के माई के भाषा भोजपुरी के लाज रखी और भाई नंद कुमार तिवारी के साथ बहुत बहुत धन्यवाद। राकेश तिवारी सबसे पहले तो सबका के प्रणाम बा, जितना भी भोजपुरिया श्रोता समाज हमरा के देख रहा बा। और सबसे बड़ा खुशी के बात बा कि आदरणीय बड़ भाई श्री नंद कुमार तिवारी जी जब स्वच्छ भोजपुरी के अभियान लेके चलत आनी और साथ में हमारा वाणी गोपाल भैया जो आज तक हम गोपाल भैया के गीत कबो गंदा नहीं सुन ले और आज तक 20 साल से हम गावत आनी अपना रिकॉर्ड में संगीत जीवन में कबो भी हम गंदा गीत नहीं गवले। और हम ये श्रोता समाज लोग से विनती करब कि जे भी लोग गंदा गीत गावत आ ओके लोग कहता कि सुपर स्टार है हिट गीत बा, वो हिट गीत नहीं के का अपना जे गायक गाओ तो गंदा गीत अपना बहन के संग सुन सकेला, अपना माई के संग सुन सकेला ना, बिल्कुल ना। तो ऐसा गीत के आप लोग बहिष्कार करी और अच्छा गीत सुनी और भोजपुरी के आगे बढ़ाएं ताकि हमारी भाषा भोजपुरी 8वीं अनुसूची में दर्ज हो। लाज लगे जे वो कलाकार के हम सही बताओ तनी जे व्यूज दिखाओ था गंदा गीत के माध्यम से सुन लिया राकेश तिवारी जी बयान भोजपुरिया बयान ई है। अगर शर्म लागे तो गीत अपना बहिन बेटी का सुनाई गौरवा गौरवा मारा राह बदली भोजपुरी की बजाय भोजपुरी का सूची पहुंचे। ने राकेश तिवारी जी से गोपाल राय जी से जाना चाहते हैं संजोली से। संजोली आज हर जगह चर्चा बा भोजपुरी में गंदा गीत की, लेकिन आज जहाँ कार्यक्रम में सिर्फ और सिर्फ वो कलाकार को बोला मिले भोजपुरी के आपन कुछ गीतन के माध्यम से योगदान देने होते तू का कम भोजपुरी श्रोता से वो गायक से भोजपुरी के गंदा गीत से खराब कर। सबसे पहले तो जी हमने कि देख रहा था सत्यों के प्रणाम आप बोल लगाता नहीं और एक बात कहे कि चाप जैसे कि हमार बोली भाषा सिखाए कि हम अयोध्या के ही अवधिया, लेकिन जब भोजपुरी में हम अपन कदम रखनी है तो ये सोच के रखनी है कि बहुत नीमन, बहुत मीठ, बहुत शुद्ध बोली बा। लेकिन जब भोजपुरी की अश्लीलता के हम खुद देखनी तो जब क्यों हमके कहीं भोजपुरी गायिका बा या भोजपुरी गायिका आ रहल बाड़ी तो हमके अफसोस होके लागल। लेकिन जब हम भोजपुरी के देखने की पारंपरिक गीत ही हाँ माई बहन जो गीत गावेली कितना नीमन बा कितना सुंदर बा, तो हमारे विचार खुद बदल गए भोजपुरी के लेके। और आज हम गर्व से कहली हम अवधि तक गाइले लेकिन उससे पहले भोजपुरी गाइले। और जब ऐसा कोनो मंच पे हम जाइले जैसे कि जय भोजपुरी के तो आके यहाँ और लागेला हम गर्व से हमके बहुत गर्व महसूस होला कि हम भोजपुरी समाज से जुड़नी और भोजपुरी खातिर कुछ कर पा रहा। अभी सुनने अवधि बोलने वाली कहतरी गर्व कमरा लगेला भोजपुरी गाओ तनी ओ कुपात्र कलाकार लोग कहने के बुझाओ जे भोजपुरी आओ के भोजपुरी के बदनाम करता हूँ। सोच बदली, मन बदली, भोजपुरी बचाए। जय भोजपुरी।